सोशल ऑर्गेनाइजर राजा रही फील्ड यूनिट कमर का माता के हैंड वॉश ठाहिण जो जेको आहे न सवलो तरीक़ो अॼु ॾसींदमि त घर वेठे असां हैंड वॉश कीअं ठाहे सघूं त हींअर मार्केट्स वग़ैरह सभु बंदि आहिनि त घरनि में जेका शइ अवेलेबल आहे हिन टाइम त मां उन मां तव्हांखे हैंड वॉश ठाहिण जो हिकिड़ो आसान तरीक़ो थी ॾसियां। सभ खां पहिरियां को बि तव्हां सॉप खणो, जीअं हींअर मां खयो आहे लाइबो ही जरासीम वग़ैरह जे लाइ सुठो हूंदो आहे, डिटॉल यूज़ था करे सघो कुझु बि, ठीकु आहे। सभ खां पहिरियां असां जेको हैंड वॉश जेको आहे इन जे करे मां ठाहिणु सेखारियो आहे। अमूमन त तव्हां हथ जेको आहे साबुण सां धोई था सघो, पर हिकु घर में अगरि 10-15 भाती आहिनि, हिकु ई साबुण बार बार यूज़ कंदासीं त जर्म्स मन वधंदा, त बहितर आहे हैंड वॉश उन साबुण मां ठाहे छॾियो। हैंड वॉश ही जेको साबुण आहे तव्हां अगरि कंहिंखे ब्लेंडर मशीन आहे घर में अवेलेबल त नंढा नंढा पीसिस ठाहे उनखे ब्लेंड करे छॾियो, को पाउडर ठाहे सघो। अगरि न आहे त ठीकु आहे, पोइ छा करिणो आहे, हिकु फ्री सां हिनखे सन्हो सन्हो इहे रब करिणो आहे, ठीकु आहे। ॾिसो हे सॼियूं सॼियूं इहे खलूं लहंदियूं, जॾहिं सॼियूं सॼियूं इहे खलूं लहंदियूं न त तव्हां वटि हीअं हिन तरह जो इहे शइ मौजूदु अची वेंदी। पोइ छा करिणो आहे, हिन तरह जी सॼो साबुण इहे ठही वेंदो। पोइ तव्हांखे छा करिणो आहे, हिकिड़ी को बि मतिलबु थांव खणो आहे या हिकु दॿी खणो जंहिंमें तव्हां इज़िली ठाहे सघो। उन खां पोइ तव्हांखे पाणी गरम करिणो आहे, ठीकु आहे। अगरि हेतिरो तव्हां हैंड वॉश ठाहियो था त अधु दॿी जे हिसाब सां अधु कप पाणी जो लाज़मी हुजणु खपे। जी मां हिन में विधो, हाणे मां हिन में अधु गिलास जेतिरो न पाणी सो बि गरम हुजे, एतिरो गरम हुजे जेको तव्हां आराम सां मिलाए बि सघो, ऐं माना गरम हुजणु खपे, सफ़ा नॉर्मल बि न हुजे, सफ़ा तेज़ गरम बि न हुजे। हिन में मिलायो। हाणे मां स्पून जी मदद सां हिनखे मिलाईंदसि, हीअ आहिस्ता आहिस्ता हिन में मेल्ट थी वेंदो ऐं हीअ घाटो बि पाण ई थी वेंदो, ठीकु आहे। हिनखे नॉर्मल तव्हां घाटो रखो त बि तव्हांजी मर्ज़ी आहे, जो छिटो रखो त बि तव्हांजी मर्ज़ी। ॾिसो हाणे हीअ सॼो मेल्ट थी चुको आहे, ठीकु आहे। हीअ असांजो हैंड वॉश तयारु आहे, ॾिसी था सघो। हाणे असां हिनखे न हिन बॉटल में लाहींदासीं। अगरि सैनिटाइज ॾिसो हीअ बॉटल आहे त ठीकु आहे, न आहे त पोइ घर में ॾिसो हर कोई फेस वॉश वग़ैरह यूज़ कंदो आहे, या शैम्पू जी जेके दॿियूं थींदियूं आहिनि उन में बि तव्हां लाहे करे यूज़ करे था सघो। जीअं आमतौर असां घर में तेल जे लाइ ठाहींदा आहियूं न, बिल्कुलु ईअं ई। मां हिन थैली जी मदद सां हिनखे हिन में लाहींदमि त जीअं हीअ असांजो आसानी सां हिन में वञे। ये ॾिसो हिनखे ज़ोर ॾिनो त हीअ हाणे हिन में पइजी चुको आहे। ये असांजो हैंड वॉश तयारु आहे। ये असांजो हैंड वॉश आहे, बिल्कुलु तयारु थी चुको आहे। हिनखे तव्हां घर में ईअं यूज़ कंदा, ठीकु आहे। हीअ सॉप खां इलाही बहितरु आहे, सॉप सभु यूज़ कंदा, हीअ आराम सां तव्हां सभु यूज़ बि करे था सघो ऐं हिक ॿिए खे इन जा जर्म्स बि न ईंदा। महिरबानी तव्हां सभिनि जी। उमेदु आहे त मुंहिंजो हीअ हैंड वॉश घर में जेको तयारु करे तरीक़ो आहे तव्हां सभिनि खे पसंदि आयो।